जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ जम्मो संगी संगवारी मन ला मोर यानी सुमित्रा पटेल के कोति ले बहुत बहुत माया भरे राम राम। संगी हो, बखत हो गे हे आप मन के मनपसंद फोन इन कार्यक्रम हेलो संगी के। अउ ये अइसन कार्यक्रम हवे संगी हो, जहाँ गोठ बात घलो होथे अउ आप मन के पसंद के फरमाइश घलो पूरा होथे। तो संगी हो, मैं तैयार हवं आप मन के फोन कॉल ला रिसीव करे बर, उठाए बर। तो लेवा संगी हो, उठावत हवं आज के ये पहली फोन ला। हेलो संगी। हेलो संगी, जय जोहार। जय जोहार, राम राम। अउ बतावा संगी, कोन बोलत हा? मैं ग्राम पीपलनूर से दीपेश वर्मा बोलत हंव दीदी। हाँ, दीपेश वर्मा जी के स्वागत हे हमर कार्यक्रम में। आप मन सुमित्रा पटेल बोलत हव का दीदी? हाँ भैया, हाँ, हाँ। हाँ दीदी, मैं आपके बहुत बड़े फैन हूँ। मैं आपके सबे कार्यक्रम ला सुनथंव, अउ खास करके ना जो एक कार्यक्रम आवत रहिस पटेल भैया कर, आप मन करा मेट्रो रायगढ़। हाँ, हाँ। ओला तो मैं बिल्कुल सब झन ला सुने बर भी कहूँ, काबर ज्ञानवर्धक कार्यक्रम रहिस हे। अच्छा, अउ थोड़ा अच्छा। हंसी ठिठोली घलो होवय। हाँ भैया, हाँ, हाँ। अउ अच्छा जानकारी देवत रहे दीदी, कार्यक्रम ला मैं डेली सुनंव ओला। अच्छा। अउ आपसे पहली बार बात होवत दीदी, मोला बहुत खुशी लगत आज। हाँ, हमू मन ला बहुत खुशी होत हे कि आप मन हमर नियमित श्रोता हवा, है ना, अउ हमन ला आप मन से बात करे बर मौका मिलत हे। अउ बतावा, आप मन कैसे हवा, का का हाल चाल हे? गांव में तो दीदी अभी जी राम जी विकसित भारत योजना के तहत मनरेगा काम चलत हे। अच्छा, अच्छा, हाँ। गोदी माटी के, अउ साथ साथ हम बटरी भी लुए ल चालू कर दे रहे हन। अच्छा। तिवरा बटरी हो गे, राहेर मन के लुआ गे, पीटे बर बांचे हे, फिर बटरी लुए आज ले चालू करे। अच्छा, बटरी लुअत हा आप मन। ये तो बहुत बढ़िया बात हे भैया कि आप मन लुअत लुअत मस्त ओकर आनंद भी लेत हवा, खावत हवा, है ना? दीदी, समय पता नहीं चले, रेडियो सुनत रहिबे ना, काम कतका टाइम बेरा होथे, संझा होथे, पता नहीं चले। अच्छा, अच्छा, हाँ। अउ मन भी लगे रहिथे काम में, हाँ। रेडियो सुनत रहिथे त। हाँ, ये बात तो सही है भैया। अउ बतावा, आज आप मन का गीत के फरमाइश करत हा? एक ठन गीत हे दीदी, गायक के नाम तो याद नहीं आवत हे, गीत के बोल कुछ ऐसे हे, हाँ। गोरी नारी हे दीदी गाना हे। हाँ भैया, हाँ भैया, तो लेवा सुनव आप मन अपन पसंद के ये लोकगीत ला, अउ हमन ला सुरता करके मया बना के फोन करे हा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। धन्यवाद दीदी। धन्यवाद भैया। गोरी नारी काया माया, ये दे मन मोहना मन मोहनी, तेंह महुरा ला मिलाए वो काबर टूरी हीरा मणि। गोरी नारी काया माया, ये दे मन मोहना मन मोहनी, तेंह महुरा ला मिलाए वो काबर टूरी हीरा मणि। खोपा पारे पाटी मारे काढ़े हवे फैनी, खोपा पारे पाटी मारे काढ़े हवे फैनी। जैसे लपके कारी वो नागिन, जैसे लपके कारी वो नागिन, कन्हिया ले तोर बेनी, ये दे मन मोहना मन मोहनी। तेंह महुरा ला मिलाए वो काबर टूरी हीरा मणि। गोरी नारी काया माया, ये दे मन मोहना मन मोहनी। बस गिए मन मन म तैंहा बात बात म लाटे, बस गिए मन मन म तैंहा बात बात म लाटे। जतका सुख ला साटे वो नोनी, जतका सुख ला साटे वो नोनी, ततका दुख ला बांटे। ये दे मन मोहना मन मोहनी, तेहा महुरा ला मिलाए वो काबर टूरी हीरामनी। गोरी नारी काया माया ये दे मन मोहना मन मोहनी। चटके चंदैनी चारेच दिन के फेर अंधेरी आगे। चटके चंदैनी चारेच दिन के फेर अंधेरी आगे। मइके मा इतराए ल पाबे, मइके मा इतराए ल पाबे, ससुरे मा जोंगाबे ये दे मन मोहना मन मोहनी। तेहा महुरा ला मिलाए वो काबर टूरी हीरामनी। गोरी नारी काया माया ये दे मन मोहना मन मोहनी। तेहा महुरा ला मिलाए वो काबर टूरी हीरामनी। हेलो संगी। हाँ संगी, मोर मया भरे राम राम। हाँ, आपो मन ला हमर कोती ले मया भरे बहुत बहुत राम राम। मैं नवागढ़ कटई, जिला बेमेतरा ले नारायण प्रसाद वर्मा बोलत हवं संगी। अच्छा, नारायण प्रसाद वर्मा जी के हमर कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत हे। अउ बतावा संगवारी, का हाल चाल हे? हाँ संगी, देख हमर ये दे घर के सामने हमर गांव में ना एक पीपल के झाड़ हे। हाँ, हाँ। और वो झाड़ के नीचे जमीन से एक शिवलिंग निकले हवय संगी, त ओकरे महाशिवरात्रि के बढ़िया पूजा पाठ होथे। अच्छा, ये तो बहुत बढ़िया बात हे कहा। हाँ संगी, अउ रामायण के कार्यक्रम रहिथे 2 दिन के। अच्छा। अउ 2 दिन ले बढ़िया बहुत हलचल, पूजा पाठ समय सब आदमी आथे जाथे अउ अपन मनोकामना पूर्ण करवाथे दीदी जी, भोले बाबा के आशीर्वाद से। अच्छा, ये बहुत बढ़िया बात हे कि आप मन के गांव में महादेव जी प्रसन्न होए हे कहा। हाँ संगी, है ना? हाँ। अउ बतावा, का गीत सुनिहा आप मन? अइसन भोले बाबा ला कइसे मनाबो गौरा, इहू एक ठन गीत हे दीदी। अउ बम भोला बर दीदी धोवत चावल बेल पतिया, इहू हवय। अच्छा, अच्छा, हाँ, तो लेवा संगी सुनव आप मन के पसंद के ये सुघर लोकगीत ला, अउ हमर कोती फोन लगाए हा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। हाँ, आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद संगी, मीठ मीठ भाखा म गोठियाव, हमर बात ल सुने, हमर मन के बढ़िया मनोकामना ल आपो मन पूर्ण करे, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, राम राम। हाँ, राम राम, जय जोहार संगी। हेलो संगी। हेलो। हाँ, हेलो संगी। हाँ, मैं मोती मानिकपुरी बोलत हूँ जी, जन्म परसुली से। हाँ जी, मोती मानिकपुरी जी के हमर कार्यक्रम में स्वागत हे। धन्यवाद। अउ बतावा जी, कहाँ ले बोलत हा? मैं गणेश धाम परसुली से। अच्छा, अच्छा, हाँ। अउ आप मन का का बूता काम करत हा अभी? हाँ, मैं हा तो गृहिणी घलो हरों दीदी, अउ खाना बनाए घलो आथों। अच्छा, अच्छा, हाँ, ये तो बहुत बढ़िया बात हे दीदी, है ना? हाँ। अउ बतावा, का गीत सुनिहा आज आप मन? शंकर भगवान, चलो संगी देवता ला मनाबो वाला सुना देते। अच्छा। हाँ। हाँ, तो लेवा संगवारी सुनव आप मन के पसंद के ये सुघर लोकगीत ला, अउ हमन ला याद करके फोन करे हा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद दीदी, आप मन ला सब। धन्यवाद दीदी। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा तैं हरीसर राजा ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा तैं हरीसर राजा ला। भांग धतूरा पी धुनी रमावे। संगी। हाँ जी, कोन बोलत हा जी? हाँ, करण सिंह साहू बोलत हूँ, धमतरी जिला से। अच्छा, तो आप मन के स्वागत हे भैया हमर कार्यक्रम में। धन्यवाद मैडम। अउ बतावा भैया, आप मन का का बूता काम करथा? मोर हा ये हाथ पहली बार लगे हे। अच्छा, आप मन के फोन पहली बार लगे हे? हाँ। हाँ, तो आप मन ला बहुत बहुत बधाई हे भैया। धन्यवाद। कि फोन ह बहुत ही मुश्किल से यहाँ लग पाथे, है ना? हाँ। हाँ, अउ बतावा, का हाल चाल हे आप मन के कोती? हमर डहन अभी खेत खार में चना वना बोआ हे। अच्छा, आप मन खेती बाड़ी करथा भैया? हाँ। हाँ, अच्छा, चना वना लगाए हा? हाँ, चना वना लगे। अच्छा, अच्छा, हाँ। अउ बतावा, आज आप मन के का गीत के फरमाइश हे? एक ठो गीत हवे, पुराना टाइप के हवे, जुन्ना गीत। अच्छा, मिल जाही तो। हाँ, हाँ, बतावा। केदार यादव के गीत हे। हाँ, हाँ। माटी के दिया में कतिक अंजोर। अच्छा, हाँ भैया, ये गीत तो मिल गिस न कहा। तो भैया, आप मन सुनव आप मन के पसंद के ये सुघर लोकगीत ला, अउ हमर कोती मया बना के फोन करे ह, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद बहन जी। हाँ, धन्यवाद भैया। माटी के दिया म कतका अंजोर, नानुन के बाती अउ नानुन के जोर, नानुन के बाती अउ नानुन के जोर। दिया बिन सूना मोर तुलसी के चौरा। दिया बिन सूना रे मन मोरे भौंरा। दिया बिन सूना मोर महल अटारी। दिया बर तरसत हे राजा भिखारी। दिया संग हीरा मोती ला झन जोर। नानुन के बाती अउ नानुन के जोर। नानुन के बाती अउ नानुन के जोर। जस जस बादर पवन पाए चलथे। तस तस दिया मोर रिग बिग बरथे। लीले ल धरथे तरी के अंधियारी। कइसे मैं खोजंव अउ काखर दुवारी। बिपत के बेरा चिन्हइया कोन मोर। नानुन के बाती अउ नानुन के जोर। हेलो संगी। हेलो। हाँ जी, हेलो संगी, कार्यक्रम हे। हेलो संगी, मैं खमरिया बिलासपुर ले साबित खान बात करत हूँ संगी। अच्छा, तो आप मन के स्वागत हे संगी हमर कार्यक्रम में। धन्यवाद। अउ बतावा संगी, आप मन के कोती का हाल चाल हे? आप मन का बूता काम करत हा? मैं तो फिलहाल घरे में रहत हूँ अभी। अच्छा, अच्छा, हाँ। बाकी गांव बस्ती के हाल चाल बढ़िया हे। अच्छा। हाँ, जी राम जी में चलत हे सब गोदी खोदाई। अच्छा, अभी तो जी राम जी चलत हे कहा। हाँ, वही में सब जात हे, मैं तो खैर नहीं जाऊँ। अच्छा। अउ नाली निर्माण के काम चलत हे हमर गांव में। हाँ, तो संगी आप, पंचायत करवात हे। आप मन रेडियो कब ले सुनत हवा? मैं तो रेडियो 1981 ले सुनत हूँ। अच्छा, तो आप मन मतलब हमर बहुत पुराना श्रोता हवा, है ना? हाँ, रायगढ़ जब ले चालू हे तो सुनत हूँ, जितना फरमाइश कार्यक्रम रहथे, ओमा पत्र भी भेजता हूँ, ईमेल भी भेजता हूँ मैं, हाँ। अच्छा, अच्छा। अउ सुनथन घलाऊ, मोबाइल ऐप में आ गए, त अउ बढ़िया बनथे, क्लियर सुनाथे। हाँ, तो आप मन ला कौन कार्यक्रम ह अच्छा लगथे हमर आकाशवाणी रायगढ़ के? जितना फरमाइशी कार्यक्रम हे, वही बस ला मैं सुनथंव संगी। अच्छा। अउ सब कार्यक्रम मोला बढ़िया लागथे। अउ ये फोन इन फरमाइश हे, हाँ। पत्र अउ ईमेल पर आधारित हे, सब कार्यक्रम मैं भेजथंव अउ सुनथंव। अच्छा, अच्छा, ये तो बहुत बढ़िया बात हे भैया, है ना? अउ बतावा, आज आप मन का गीत सुनना चाहत हा? केदार यादव के स्वर में सुनवा देवा, हमरो पुछैया भैया कोनो नहीं हे गा। अच्छा, हाँ भैया, तो लेवा सुनव आप मन अपन पसंद के ये सुग्घर लोकगीत ला, अउ मया बना के हमर कोती फोन लगाए हा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। हमरो पुछैया भैया कोनो नइये गा, हमरो देखैया भैया कोनो नइये गा। हमरो पुछैया भैया कोनो नइये गा, हमरो देखैया भैया कोनो नइये गा। गोरी नइये, कारी नइये, टुरली मुटियारी नइये, जिनगी के संगवारी नइये, सुग्घर कस कारी नइये। गोरी नइये, कारी नइये, टुरली मुटियारी नइये, जिनगी के संगवारी नइये, सुग्घर कस कारी नइये। रांध के देवैया भैया कोनो नइये गा, हमरो पुछैया भैया कोनो नइये गा। रांध के देवैया भैया कोनो नइये गा, हमरो पुछैया भैया कोनो नइये गा। हंस कटा डारे पाई। मन बीमार ह खोजत हावय घर बइठे दवाई, घर बइठे दवाई। पारा भर ल गड़त हे मोर आधा रात अवई, आधा रात अवई। चुगरी नइये, चारी नइये, गिल्ला नइये, गारी नइये, बाबू के किलकारी नइये, नोनी के महतारी नइये। चुगरी नइये, चारी नइये, गिल्ला नइये, गारी नइये, बाबू के किलकारी नइये, नोनी के महतारी नइये। रात दिन लड़ैया भैया कोनो नइये गा, हमरो पुछैया भैया कोनो नइये गा। रात दिन लड़ैया भैया कोनो नइये गा, हमरो पुछैया भैया कोनो नइये गा। उड़र करके कूद कूद के ससुर के घर जातेन, ससुर के घर जातेन। रंग रंग के आनी बानी के तीन तेल के खातेन, तीन तेल के खातेन। तेखरो ऊपर घेरी बेरी थोथना ला ओरमातेन, थोथना ला ओरमातेन। गाँव म तो पुछारी नइये, हीरा के चिन्हारी नइये, भांवर के तियारी नइये, सारा नइये, सारी नइये। गाँव म तो पुछारी नइये, हीरा के चिन्हारी नइये, भांवर के तियारी नइये, सारा नइये, सारी नइये। हेलो संगी। हेलो संगवारी। हाँ, हेलो संगवारी, राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। अउ बतावा संगवारी, कोन बोलत हा? मैं राम अवतार जायसवाल, ग्राम कबराटोला, जिला कबीरधाम से बोलत हँव। अच्छा, राम अवतार जी के हमर कार्यक्रम में बहुत बहुत अभिनंदन हे। हाँ, हाँ, आपको भी अभिनंदन, स्वागत, जय जोहार हे। अउ बतावा संगवारी, आज आप मन फोन लगाए हा, है ना? का गीत सुनना चाहत हा? हाँ, तो अभी बसंत ऋतु चलत हवय मैडम। हाँ, हाँ। है ना, तो बसंत ऋतु चलत हे, तो वही हे, रस डोले रे माघ फगुनवा। अच्छा, अच्छा, ये तो यही गीत ला सुना दे हो। हो, बहुत बढ़िया पसंद हवे आप मन के गीत, है ना? हाँ, हाँ। हाँ, तो लेवा संगवारी, सुनव आप मन के पसंद के ये गीत ला। हाँ। अउ सुरता करके हमर कोती फोन करे हा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। आप ला भी धन्यवाद हे। धन्यवाद भैया। हाँ, जय जोहार। मन डोले रे माघ फगुनवा, रस घोले रे माघ फगुनवा। रस घोले रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा। मन डोले रे माघ फगुनवा, रस घोले रे माघ फगुनवा। रस घोले रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा। राजा बरोबर लगे मौरिया मा, राजा बरोबर लगे मौरिया मा। रानी सही परसा फूलवा, मन डोले रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा। रस घोरे रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा। पीपर गुल होवय अउ डूमर गुल होवय। बस्ती तेंदू चारू मउहा लुभोवय। पीपर गुल होवय अउ डूमर गुल होवय। बस्ती तेंदू चारू मउहा लुभोवय। मेला मड़ाई गजागे झमाझम, मेला मड़ाई गजागे झमाझम। चले रे चुली अउ झुलवा, मन डोले रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा। रस घोरे रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा। राजा बरोबर लगे मौरिया मा, राजा बरोबर लगे मौरिया मा। रानी सही परसा फूलवा, मन डोले रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा। रस घोरे रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा। पुरवैया आवय बड़ोरा उड़ोवय। घामावय जावय लजावय मुँह खोलय। पुरवैया आवय बड़ोरा उड़ोवय। घामावय जावय लजावय मुँह खोलय। गाँव गूँजे गमके अमरैया, गाँव गूँजे गमके अमरैया। कूके रे कारी कोयलिया, मन डोले रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा। रस घोरे रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा। राजा बरोबर लगे मौरिया मा, राजा बरोबर लगे मौरिया मा। रानी सही परसा फूलवा, मन डोले रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा। रस घोरे रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा। तो संगी हो, ये तो रहिस कार्यक्रम हेलो संगी, अउ ये कार्यक्रम में तकनीकी सहयोग मिलिस हवे बी.एस. धुर्वे के, अउ प्रस्तुति सहयोग रामविलास पटेल के, अउ संचालन करत रहें मैं आप मन के संगवारी सुमित्रा पटेल, अउ प्रस्तुतकर्ता हवे नीरज प्रभाकर। तो संगी हो, मोला देवा बिदा, आप सब्बो झन ला राम राम, जय जोहार।